छत्तीसगढ़ के पबरित भुइयां जस गावत जहान हे। वीर जनमइया बलिदानी भुइयां मोर छत्तीसगढ़ महान हे। होवत बिहनिया सुरुज के लाली नित नवा अंजोर बगरावय। मटकत रुखवा पुरवइया मा डोंगरी पहाड़ी शोभा बढ़ावय। जन जन के हिरदे मा मानवता मया के खदान हे। मया पीरा बर घेंच कटइया मनखे गुणवान हे। मोर छत्तीसगढ़ महान हे, मोर छत्तीसगढ़ महान। कहाँ ले निकल कूद आत हस जी? मार डारबे का? दम फेंक के मारत हस। रेंगा तो तैं रे। हाँ, हाँ। रेंगा, रेंगा। हाँ। बने सरकार। हाँ। चल भाई, चल ना, पारा बता। चल, चल, चल। अरे यार, नींदत हँव तभो ले तहूँ अउ 10 टाइम चोचला करथस। ला ले आज एक तो। चल बे नींद। नींद अच्छा ज्यादा। नींदत हँव तो। अउ कइसे नींद? चल संगी जुर मिल कमाबो जी। करम खुल गे, पथरा मा पानी ओगराबो। दूसरा आदमी भाई नींदत रहेन तेना डेरवा दे। सही बात हे यार, एक पाही हो गे रहितिस। नींदा में कइसे पार मा चघ गे रे? नींदत तो काका, आँखी नइ से तइसे करत हस। नींदा ना था। अरे काका, अइसने करथे, जना मना खाए के जिनिस तइसे। सही बात हे भाई। मन नींद डरबो कहिथे। का बड़बीड़ बड़बीड़ करथा रे? नींदे ल कहात हँव ता। नींदे बर नइ हे, बड़बीड़ बड़बीड़ करत। ए टूरा हा नींदे के डर म भागत हे, अउ साथ म हमरो घर के टूरा मन ला बिचका दिस भाई। का बताओं रे भाई, उल्टा पुल्टा जमाना हे। अरे रायपुर ले लाए हँव गा टूरा ला, खेती किसानी करही कहिके। रायपुर में पढ़त रहिस त उहाँ बहुत बिगड़ गे रहिस हे। लाए हँव इहाँ, त साले नांगर उंगर जोते बर छोड़ दे हे, भागत साले हे पल्ला। अब कभू करे नइ हे त थोड़ा एहे करही जा, अब सिखोबे संग म रहिके त ठीक हे, अब सीख जाही। तभो ले गा तुँहर घर गुड्डू बने काम करत हे, बने गाँव म पढ़ लिस लिख लिस अउ खेती किसानी करत हे। ओला छोड़व नहीं ना, कोनो तरफ आथे जाथे तभो मना करत रहिथँव। संगति म जावा नहीं दत बचे मोर लइका ह, नहीं तो संगति आजकल के नान नान लइका मन बीड़ी पियत गुटखा खात हे, वही सब दूर ले ला दूर रखथँव, वही सब चीज ले। ठीक हे भैया, तहीं ह बने गाँव पढ़ाए लिखाए मस्त काम करत हे। मैं साले ल बने पढ़ही अइसे उहाँ भेजे हँव, अउ बिगड़ गे मोर टूरा ह अउ। भैंसा ला देखे का भाई मोर या? तोर भैंसा ल मैं तो नइ देखे हों गा। मैं खुद अपने मारे मारत हँव तेन। खेती किसानी बर एती कका ह मोला लेगथे, त मैं बढ़िया अच्छा खासा रायपुर में पढ़त रहेंव, एती नान के मैं एती दर्रा खाए देगा। अरे भैंसा ह मोर यार भग गे हे, बोल देखत हँव, बियासी करत हँव भाई महूँ हा। बचे तो एक आगी कड़ऊ बचे तन हो जी हमरो मन के पूरा। ते जगह पढ़त रहेस, कहाँ खेती किसानी में उतर गे हस गा? अच्छा खास पढ़ाई करत रहे। किसान आदमी भाई हमन हा, पढ़ाई के समय में पढ़ाई, किसान के समय किसान, चारे महीना का जी खेती हे जी। हाँ। त पढ़ाई अपन जगह पढ़ाई यार, खेती अपन जगह, खेती के समय खेती कर लेथन, पढ़ाई के समय पढ़ाई कर लेथन जी। ए भाई, खेती किसानी कंझर सेती मैं भाई के जात हूँ, मैं खेती किसानी नहीं करूँगा, मैं जात हूँ। तुहर घर करइया हे त कहा भैया, हमर घर तो कोनो नहीं है यार, इही मन। यार भैंसा ला खोजे जाए। नदिया के तिर तिर हरियर बांसे वो। ठंडा गा नांगर पानी बने हो गए, पानी आ गया। ए भैया हो, भैंसा देखे हो का जी? हमर यहाँ भैंसा यार, ये हो गए हैं, भाग गए हैं। भैंसा तो एती आवत नहीं देखे हम गा भैया। अरे यार, बियासी फांदे रहो भाई, एक एकड़ अउ बचे यार, वो जोता जाती तन महाले के भाग जाती जैसे कि। भैंसा तो एती नहीं आए हे गा, नहीं ध्यान दिया पाए हम। का देखे का भाई? नहीं देखा भाई मैं तो। कति बार ढीले रे, कौन खार म गा? अरे देहे करो, बियासी करे तन वो दोती ढीले होगा, मैं कि चल चरन दे थोड़ बहुत ऐसे ही तो। वैसे तो मोहे तो फांदे में होगा, लेकिन भैंसा देखे नहीं होती आवत। ओ काखर टुरा हे भाई, बिक्कट भागत रही दोती बर। ओकरे बात करत रहन गए, देख रे तो आए। मोला भारी पाठ पढ़ात भैया हो। हाँ, का कहत हे? ले बैठ। हाँ, हाँ। कहत हे, खेती किसानी मोर नहीं पोसावय, बढ़िया रायपुर में पढ़त रहे हंव, मोला कहाँ घसीट दीस खेती किसानी में, कहत हे। त महूँ केहेंव गा भैया, पढ़ाई के समय पढ़ाई रे, खेती के समय खेती, 4 महीना के खेती तन अपन सेती, नहीं भैया? वही बात हे गा। यही मैं कहत हंव गा, तो भारी मोर पाठ पढ़ात हे भैया, तैं अइसे करत रहे गा, कइसे कामा उतर गेस कहत हे। वही जगह काका। पूछ ना भाई, ओकर ददा बैठे हे दे, बताही हाल चाल ला। अरे यार, बैठे उठे समय नहीं भैया, मैं जात हंव, ओती जात हंव, अउ कोनो काल के थोड़ बहुत पानी दे दे भगवान, तेनो चले जाही फेर। मैं जात हंव, तुमन गोठियात रहो भैया, भैंसा खोजना हे मोला। ठीक, ठीक। छत्तीसगढ़ के माटी महान। छत्तीसगढ़ के हे माटी।